अरे खाना ला न वो, बासी ला वो। आवत हों, आवत हों, बहू आए तो छेरी पटरू ल ढील के तो आत हाबो। उसाले के बेरा हो गे अब। हाँ तो होता, दिन भर से लगा। अउ गौटिया घर के गाय के तो ओकर अतका बड़ बछवा घलो हे। तोर हावे एको ठन बछवा? हाँ, तो तैं टाइम निकालबे तभे तो मोर बर। टाइम हट। हाँ। चल, अभी वो लंद फंद बात मत कर। हाँ, गरवा जान। ये मालकिन ले जात हूँ मैं। अई, आज गाय दूध नहीं दिस का? अंडा ल दे हे का? नहीं, गाय हा दूध ला दिस हे। हाँ। आज बर वही ओला लेगत हों। हाँ। अउ ये अंडा ल कुकरी दे रिहिस हे। अरे। हाँ हो, त ये कुकरी घलो कोठा में हे, त अंडा घलो मोर हे, आज बर वही हे त। अरे, आ ना, एकना गोठिया ले। गऊ मोर दिल में एकदम खदमदा गे दिल ह ददा, गऊ की पसीना फूट गे रे। हाय। अउ कुछु भी नहीं बोल सकत हस ना, देवारी आत हे। म गाय जनमे हे बेटा, अब लटारा मारत हे, दुहन नहीं देत हे, अबे बेटा, एक कन दूध देबे कहत। कतका बेर कइसे कइसे होके तोर गाय हे, आजेच में जमन गे हो? नहीं, साल भर होगे बेटा, ले हों, बरदी म नहीं खेदत हों, त नहीं जानत हस। या। जमने हे, बछवा पिला हे। या। जाना हुआ। ये दादा, ये गाय, ये दादा, हाँ ना। ये क्या, काय गाय लाने हो? भाई, वो तो भाग गे वो। ओहो, अतका पान में नहीं संभाल सके। कइसे संभालते हो, छटकार के भाग गे मोला। करम छाड़ दिस, हम रहेन, कई कई ठन ला फंसा देन। कइसे करबो दाई? बना देना। कुकरी लेबे ते भेड़ा रे, कथन अउ लेबे लहू के धार हो। मैं जात हों गोरधन भांठा, रबे घर के सहारे हो। ए, ठिनिन ठिनिन घांटी बाजे, ओकरो नाव नागिना। गोप ग्वालिन हाथा दे हे बच्छर दिन के चिन्हा। आ दे। हो गे मालिक। हव, अब तोर मोर कर्जा चुका गे। मोर गा फुल पैंट कुर्ता अउ ये का बोलथे, मिठाई उठाई भेज दे मालिक। Oh, shit! Oh, shit!